तमाम भोजपुरिया भाई लोगन के हार्दिक नमस्कार। अरे वह सबके ए सोनोटेक के माध्यम से 2006 में हम होली देवे जा रहल बनी। हमरा बल्कि उम्मीद बा, विश्वास बा कि रुआ सब जैसे बराबर प्रेम दिले बानी वैसे प्रेम दुलार देहब। तो ई मुकाबला होली में तपेश्वर चौहान जी से बा। अच्छा तारकेश्वर हो, हाँ 2 साल के बाद भेटाइल बड़े। पूरा रंग दी इनका के गते गते आतना ना रंगीन कद की पूरा देह इनकर फगुआइने हो जा। आई पहले को होली ली, देहाती होली। कौन देहाती होली बाजी? जेकर पति परदेश में बाड़े, जेकर भातार घरे बाड़े, ओकर तो मेहरारू बाप रे बाप रंग में रंग लगाई। लेकिन जावना बेचारी के घरे नैखन भातार वो मेहरारू के कैसन बुझाई। उहे गो औरत पलंग पर बैठल बिया, सोचतिया का कहतिया? क्या कहतिया जी? कि घरवा बाड़े ना भातार की कारा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार की कारा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार की कारा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार हरी हो। घरवा बाड़े ना भातार हरी हो। घरवा बाड़े ना भातार, घरवा बाड़े ना भातार एकरा से हम लगावाई। घरवा बाड़े ना घरवा बाड़े ना भातार एकरा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार एकरा से हम लगावाई। अरे 2006 तपेश्वर भाई आवा संभाल लो। क्या बात है? नहीं बाड़ी घरवा में सासुरे ननदिया। के कारा से कहीं अपना दिल के दर्दिया। नहीं देवारा कुआर हरी हो। नहीं देवरो कुआर, नहीं देवरो कुआर के कारा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार के कारा से हम लगावाई। नाही बाड़े उ भातार के कारा से हम लगावाई। घरवा बाड़े ना भातार के कारा से हम लगावाई। सबक